जय जोहार। आप सब ला पता है कि जेन हे जनगणना के शुरुआत 1 मई ले होवत हे। 1 मई 2026 जनगणना के जेन हे शुरुआत होही और जनगणना में बहुत सारा जेन हे जानकारी मांगे जाथे। ओमा हमार नाव, गांव, पता, घर परिवार के बहुत सारा जानकारी रही, लेकिन ओमा एक जेन जानकारी मांगे जाही, ओमा जेन एक कॉलम रही, वो बड़ा जेन हे जरूरी है जानना, महत्वपूर्ण है। वो है मातृभाषा के कॉलम, महतारी भाषा के जानकारी। तो मातृभाषा के जेन कॉलम रही, ओमा हमन ला छत्तीसगढ़ी दर्ज करवाना है। हमार मन के जेन महतारी भाषा है, वो छत्तीसगढ़ी है। हमार छत्तीसगढ़ी जेन है, वो छत्तीसगढ़ राज्य के राजभाषा घलोक है। अभी तक का होत रहिस हे कि 2011 के जनगणना है या एकर पहली के जेन जनगणना है, उहाँ हम छत्तीसगढ़िया मन हमार जेन महतारी भाषा है, ओमा छत्तीसगढ़ी दर्ज नहीं करावत रहेन, या दर्ज करने वाला मन घलो का करत रहिस हे कि हिंदी भाषा वाले म जेन है दर्ज कर देवत रहिस हे। तो ये बर बड़ा जेन है सावचेत लगाना है, घर परिवार वाले मन ला समझा के रखना है, बता के रखना है कि हमार मन के जेन महतारी भाषा है, वो छत्तीसगढ़ी है, हमार चिन्हारी भाषा छत्तीसगढ़ी है, छत्तीसगढ़ी हमार राज के भाषा है। तो महतारी भाषा के जेन कॉलम है, ओमा छत्तीसगढ़ी ही लिखवाना है। काबर कि जनगणना कर्मी मन जेन आही, उमन ला तो पता नहीं, उमन बताही कि नहीं बताही कि यही लिखवाना है। तो तुमन पहले ले जेन है, उनला बता के रख दो कि भैया यही लिखना है, चाहे ऑनलाइन में होवय, चाहे ऑफलाइन में होवय, छत्तीसगढ़ी ही लिखवाना है। कि हमार मन के महतारी भाषा, छत्तीसगढ़िया मन के महतारी भाषा छत्तीसगढ़ी हरय, हमार मन के चिन्हारी भाषा छत्तीसगढ़ी हरय, हमार राज के भाषा छत्तीसगढ़ी हरय। जय जोहार, मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी।